अच्छा भैया आई एगो अलग भजन रवा सबके हम सुना रहल बनी। ये जिंदगी के सच्चाई है, दुनिया की हकीकत कवि महेश जी अपना कलम से बयान कर रहल बनी। बहुत ही पहले एगो महान कवि कहले, जब भी जी चाहे नई दुनिया बसा लेते हैं लोग, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग। एगो आदमी के कई गो चेहरा बा, गिरगिट भी शर्मा गईल लोग के रंग बदलल देख के। कुकुर भी तलवा चटल छोड़ दिलस, देखलस कि रे हमरा से तो अच्छा आज इंसान तलवा चाट रहल बा। हमने कि यहाँ पहले गीध होके चील होके जवन सरल गलल मांस खाओ, लेकिन आज चील गीध हमने कि यहाँ से न पता हो गई कि देखले कि आज इंसान ही गीध हो गई बा। तेजा गीध के कौन काम बा? कवि महेश जी लिखत नहीं, इतना गिरगिट भी रंग न बदली, इतना गिरगिट भी रंग न बदली, इतना रंग बदलता आदमी देख चिल गिध न पाता भइल, देख चिल गिध न पाता भइल, कह कि गिद्ध हो गईल आदमी। कह कि गिद्ध हो गईल आदमी। इतना गिरगिट भी रंग न बदली, इतना गिरगिट भी रंग न बदली, जितना रंग बदलता आदमी देख चिल गिध न पाता भइल, देख चिल गिध न पाता भइल, कह कि गिद्ध हो गईल आदमी। कह कि गिद्ध हो गईल आदमी। मन रहा बबलू बबुआ। जय हो जय हो। देखिए 84 लाख जोनी होला, आई में 83,99,999 जोनी भ्रमण कैला के बाद हमने के इंसान का शरीर मिलला। ए भैया 184 में देखी भगवान जी आदमी के ही बनवनी महान जी। 184 में देखी भगवान जी आदमी के ही बनवनी महान जी, आदमी के ही बनवनी महान जी। ए बबलू बाबू ज्ञानी दानी स्वाभिमानी भी है, ज्ञानी दानी स्वाभिमानी भी है, अब गुमानी भइल आदमी देख चिल गिध न पाता भइल, देख चिल गिध न पाता भइल, कह कि गिद्ध हो गईल आदमी। कह कि गिद्ध हो गईल आदमी।
देखी ये भजन के दूसरा भाव बा। आदमी रहनी कृष्ण और राम जी, इहो लह आदमी राम रहीम आसा राम जी। आदमी रहनी कृष्ण और राम जी, इहो लह आदमी राम रहीम आसा राम जी। इहो लह आदमी राम रहीम आसा राम जी। ए चाचा सतकर्मी अधर्मी भी है, सतकर्मी अधर्मी भी है। अब कुकर्मी भइल आदमी, देख चिलगिध न पाता भइल, देख चिलगिध न पाता भइल। कहे कि गिद्ध हो गइल आदमी, कहे कि गिद्ध हो गइल आदमी। जय हो जय हो। ए भजन के आखिरी भाव बा। आ देखी कितना सुंदर बात बा। बड़ी मुश्किल बाटे कोई पहचान जी, बारे परेशान हई मुकेश नादान जी। बड़ी मुश्किल बाटे कोई पहचान जी, बारे परेशान हई मुकेश नादान जी। बारे परेशान हई मुकेश नादान जी। लिख न पाई है महेश कभी, लिख न पाई है महेश कभी। जितना छवि के भइल आदमी, देख चिलगिध न पाता भइल, देख चिलगिध न पाता भइल। कहे कि गिद्ध हो गइल आदमी, कहे कि गिद्ध हो गइल आदमी, कहे कि गिद्ध हो गइल आदमी, कहे कि गिद्ध हो गइल आदमी।